अगर आप भी चाहते हैं SSD म्यूजिक की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। SSD Music। हमी अरब के सब कुछ बानी, नहीं भतर के तनको मानी। हमी अरब के सब कुछ बानी, नहीं भतर के तनको मानी। हमी अरब के सब कुछ बानी, नहीं भतर के तनको मानी। गदरल जवानी भइल, गदरल जवानी भइल, सब ओकर काम बा। लइका हैया रावा के, लइका हैया रावा के भातारा के नाम बा। लइका हैया रावा के भातारा के नाम बा। मौका पाके उ हमसे ससुराल आवेला मिले, पटेला मजा से रोतिया मनवा रोहे लगिले। मौका पाके उ हमसे ससुराल आवेला मिले, पटेला मजा से रोतिया मनवा रोहे लगिले। ओकरे चलते भातारा के, ओकरे चलते भातारा के चक्का भइल जाम बा। लइका हैया रावा के, लइका हैया रावा के भातारा के नाम बा। लइका हैया रावा के भातारा के नाम बा। कैले रही कुआर में अवधेश रजुबा, एक बारे हजार में। प्यार बाया बहिन ताजा कैले रही कुआर में अवधेश रजुबा, एक बारे हजार में। परदीप संसर के, परदीप संसर के मजा तमाम बा। लइका हैया रावा के, लइका हैया रावा के भातारा के नाम बा। लइका हैया रावा के भातारा के नाम बा। मिक्स बाय शांति रिकॉर्डिंग स्टूडियो, चंडी स्थान, बगहा 1।